राम राम, राधा स्वामी। आज कहानी सुनाऊं भाई एक राजा की। एक राजा था, उस राजा का एक बेटा था, अर वो बेटा था नी, वो उसका बेटा 8 साल का हो गया। 8 साल का हो गया, उसकी माँ बीमार होगी। बीमार होगी तो उसकी माँ फिर वहाँ का देहांत हो गया। तो उसका पिताजी और नई रानी ले आया, नई मम्मी ले आया उसका। तो उसने, राजा ने कहा कि मेरे बेटे का बहुत ख्याल रखियो। तो वा बोली, हाँ ठीक है, मैं तेरे बेटे का ख्याल रखूँगी, बढ़िया ख्याल रखूँगी। कहा, अच्छा ठीक है। वा उस छोरे ने इतना सतांदी, इतना सतांदी कि बहुत घणा सतांदी। उन्हें पीटदी, धमकांदी, उस पर काम करवांदी, उसकी गेली बहुत अत्याचार करदी वा, घणा अत्याचार करन लाग गई। तो वो छोरा करद्या करद्या थोड़ा सा बड़ा हो गया। तो बड़ा हो गया तो वो और स्याणा सा होंदा चल्या गया। तो एक दिन उसकी माँ उसने घणा सताया, घणी सताया, वो घणा रोया, वो छोरा बैठा बैठा रोया गया, रोया गया, रोया गया। वो अपने पिता तै बतावे कोन था, घणा समझदार था। तो अपनी पहली माँ तै बोल्या, माँ, मैं कुकर करूँ, तेरे बिना मैं नहीं रह सकदा, या तो गंदी माँ है, मैं कुकर रहूँ। फिर भी उसकी माँ फिर आई सपने में, कहन लगी, बेटा रोया नहीं करदे, लाडो रोया नहीं करदे, रोया नहीं करदे, तू है नी इसका डट के सामना करिए। अब क्यूकर करूँ माँ, अक बड़ों के आगे नहीं बोल्या करदे, आज्ञाकारी पुत्र रहा करें, तन्ने कुछ नहीं कहना है, कह लेन दे इसने जो कुछ कहवै या। अब ठीक है माँ। कहन लगी, तेरा पिता तन्ने बहुत प्रेम करे है। हाँ माँ, करे, बहुत प्रेम करे वो तो। फिर मैं के करूँ, या तो कोन करण देंदी, न उस तै मैं बता भी नहीं सकदा। अक नहीं बता सकदा? अक ना। अब फिर बोल्या, के करूँ? अक न्यू करिए तू, हाँ, कल नै आड़ै गोरा में घोड़े बेचण आला होगा व्यापारी। अक अच्छा। उसमें एक बच्चा पाओगा, घोड़े का बच्चा। अक अच्छा। तू उस घोड़े के बच्चे नै ले लिए जिद करके, अर तेरा बाबू चाहे कोई सा घोड़ा पसंद करो, लेकिन तन्नै वो बच्चा लेना है। अक ठीक है, वो बच्चा ले लूँगा। उन्नै तो वो फिर बच्चा ले लिया। वो आए घोड़ा बेचण आले अगले दिन आए तो वो कहन लग गया, पिताजी, हाँ तू घोड़ा लेण जावै है? हाँ घोड़ा लेण जाऊँ। अक मैं भी चालूँगा। अक तू भी चाल भाई। वो भी चाल पड़्या, दोनों जने चले गए, बाबू भी अर बेटा भी। तो घोड़े का वो बच्चा जुण सा उसकी माँ ने बताया भी था उस अपनी माँ का, वो ही बच्चा दिख्या उसने, उड़ै धोळा बच्चा, सुथरा बच्चा था वो। कहन लग्या, मैं तो पिताजी यू बच्चा लूँगा। उसका बाप बोल्या, ना बेटा, रहन दे, यू बच्चा ना लेवै, यू सुथरा कोई नहीं, सुथरी नस्ल का कोई नहीं। अक ना, मैं तो यो ही लूँगा, मन्नै तो बच्चा चाहिए तो यो ही चाहिए। उसने घणी जिद कर दी। जिद करने के बाद उन्नै सोची, तेरा बेटा जिद कर रहा है, अर तू न्यू कर, तू यू बच्चा दे दे इसने। उन्नै वो बच्चा लेके उसने दे दिया। वो उसने न्यारा बांध दिया, उसके घोड़े में कोन बांध्या, वो अलग बांध दिया उन्नै। घास घूस गेरदा उसने, मतलब घास तोरे गेरे थे, संभाल करदा उसकी गेल्या। वो स्कूल में जांदा नी, आंदे की साथ झोला पाछै धरा था, पहले उस घोड़े नै मिलण जांदा, वो घोड़े तै बात करदा, और वो घोड़ा फिर उस पर को हाथ फिरदा, खुरा फिरदा, भाई फिर वो घोड़ा उस तै बात करण लाग गया। कैसे? ऐसे बोला जैसे आदमी बोलते हैं। कहन लग्या, मैं तो इसा घोड़ा कोनी हूँ, मैं तो घोड़ा अलग हूँ। अर तू है नी संभल कर रहिए, या तेरी मौसी माँ है नी जुणसी माँ, या बड़ी खतरनाक है, कदे तन्नै कुछ खुआ प्या देवै, तू ध्यान राखिए। वो कहन लग्या, ठीक है। फिर वो अगले दिन फिर आया, फिर आंदे की साथ फिर बोल्या, वो एक बार तो डर गया, डांगर भी बोल्या करे कदे। अक डांगर कोनी मैं, मैं तो उसा घोड़ा हूँ जो उड्या करे ऊपर आकाश से। तो उसने फिर तो अगले दिन बोल्या, अगले दिन वो घोड़ा रोंदा पाया। वो बोल्या, तू घोड़े क्यों रोया? अक मैं न्यू रोया, आज तेरी माँ ने कढ़ी में जहर मिला रख्या है, अर जहर तू खांदा ही मरेगा। अक अच्छा खां, अर तू कोशिश करिए खाइए ना। अक ठीक है, कोनी खांदा हूँ। उसने भाई रोटी खाण लाग्या, आंदे की साथ उसकी माँ तो भाजी आई, कहण लगी, "मेरा बेटा तो कढ़ी खावैगा, ये प्यारा सा बेटा ही कढ़ी खावैगा।" सोचे, "देख कितना दुलार लग रही करण आज, या आज के जी मारी इसका।" तो कहण लगा, "देख माँ, आज मैं कढ़ी नहीं, मेरा खाण का मूड नहीं है, आज मैं कढ़ी नहीं खाऊंगा।" अक अच्छा खा, खा ले। अक ना, आज मैं कढ़ी नहीं खाऊंगा, आज मैं और सब्जी खाऊंगा। अब ठीक है, नहीं खाई उसने, उसकी जिद करे पाछे उसने खाई कोनी। तो अगले दिन फिर उसने दासी गेली मिलके फिर उसने प्रोग्राम बणा के लगी, "इसने क्यूकर करूँ, इसा कर दे तू इसने, यू मरे भी नहीं अर यू जीवे भी नहीं।" उसते फिर सलाह मिलाई उसने, वा कहण लगी, "तू इसने मारण की तो योजना बणावै है, हाँ, फेर यू मैं इसी दवाई देऊंगी, यू तड़प तड़प के 6 महीने में जाके मरेगा, ना इसका कोई इलाज होंदा है, तू इसी दवाई दे दे इसने।" अच्छा, हाँ। गर्मी के मारे यू आवे है, तू इसने न्यू करिए, कै तो तू जूस में मिला लिए, कै तू लासी में मिला ले, तू आज तो लासी में मिला ले। उन्ने लासी में वा दवाई मिला दी। दवाई मिलाने के बाद तो वा बोली, बोले हाँ, वो फिर आया स्कूल में तो आंदे की साथ वो बोली, हाँ, घोड़ा। फिर रोण लग गया, उन्ने देखा, कहण लग्या, "आज तू क्यों रोया भाई?" अक आज मैं न्यू रोया, आज तेरी माँ ने लासी में जहर मिला रख्या है, अर तू लासी पीवेगा अर पींदा ही तू मरेगा। अक अच्छा, हाँ। तो भाई कहण लग्या, "मैं लासी पींदा नहीं फिर।" बोले, "आज तू लासी ना पिए, तेरी माँ के हुक्म बिना तो," बोले, "मैं आड़ै आया कोनी, तेरी माँ ने खुशामद करी है, जब मैं घोड़ा बण के आड़ै तेरा बारणा आया हूँ, अर तेरी माँ ने कही थी, जै तै तू फिर मेरे तै मिलण आया है।" हाँ, मेरी माँ ने कही थी। तो तू न्यू करिए आज, आज तू लासी पिए ना। अब ठीक है। कहण लग्या, "आज तो बहुत गर्मी हो रही है भाई, आज तो गर्मी के कारण, आजा बेटा, मेरा बेटा लाडला लासी पीवेगा, आजा मेरे लाडू लासी पीवेगा, सीत पीवेगा, लासी पीवेगा।" वो कहण लग्या, "मैं कोन पींदा आज लासी, आज तो मैं जूस पीऊंगा, मैं कोन पींदा या लासी।" सोची, या तो योजना फेल होगी। फेर वा कमरे में लेगी भीतर बैठण का, जड़ा कहण लगी, "ले उड़े आड़ पी ले बेटा लासी।" "ना, अब मैं कोन पींदा आज लासी, आज तो मैं पीऊँ ए कोनी।" "क्यां तै?" "अक आज मेरा जी ए कोन कर रहा, कती ए जी कोन कर रहा। अर जब मेरा जी करेगा ना, मैं तो जब ए पीऊँगा, इतना कोन पीऊँगा।" अच्छा, हाँ, ठीक है। वो उसकी योजना फेल होगी। वा दासी तो बोली, "दासी, हाँ, या तो योजना फेल होगी, इब के करूँ?" "अक तू के करे? अक हाँ, तू यू जूस पीवे है, आज तू इसने जूस में मिला दिए या दवाई, अर तू जूस में you P लेगा, अर तू ठीक अपने तेरा पैंडा छूट जाएगा।" कहण लगी, "ठीक है।" अगले दिन फेर वो आया, घोड़े धोरे फेर गया, घोड़ा फेर रोण लग गया। कहण लग्या, "भाई तू क्यों रोया आज?" अक आज क्यों मैं न्यू रोया, परी घोड़ा था वो, परी जात घोड़ा। तो अक आज क्यों रोया भाई? अक आज मैं न्यू रोया, आज तेरी माँ ने जूस में वो मिला रख्या है जहर, अर तू जूस ना पिए, अर तू लासी पी लिए। अक ठीक है। वा बोली, स्कूल में तै आंदे, "आइए रे मेरे लाल, आज तो लासी पीवेगा, जूस पीवेगा, आज लासी तो इन्ने अच्छी कोन लागदी, जूस पीवेगा, आज तो आइए रे मेरे लाल, जूस पी ले।" वो कहण लाग्या, बोला, "ना, मैं तो जूस नहीं पींदा आज, आज तो मैं लासी पीऊंगा।" अक लासी पीवेगा? हाँ। अक ना, तू जूस पी ले बेटा, मन्ने अपने हाथां तै बणाया है, मन्ने सुथरा बणाया है, अर तू पी ले। कहण लग्या, "ना, मैं तो कोन पींदा, मैं तो देख लासी पीऊंगा, कोन पीऊँ मैं।" अक अच्छा, हाँ। अक ठीक है, ले तेरी भी बात, ना पीवे। मान्या नहीं वो, वो कुकरी नहीं मान्या, उन्ने खुशामद करी उसकी बतेरी, वो मान्या कोई नहीं। ठीक है, फेर बोल्या, सुण, फेर बोल्या, "मैं कोन पीऊँ।" फेर उसने लासी पी ली। अले फेर बोली उस तै बांदी तै, "अक आए बांदी, हाँ, यू तो आज भी बच गया, इब के करूँ?" "अक तू न्यू करिए राणी, हाँ, तड़कै नै तू खिचड़ी रांधिए, अर खिचड़ी इसने बहुत पसंद है, मूंग की दाल की खिचड़ी इन्हें घणी पसंद है, चौलां की बहुत पसंद है इसने, अर तू खिचड़ी रांधिए, खिचड़ी में गेर दिए, अर फेर यू खाट पर पड़ जाएगा आराम तै।" अच्छा ठीक, बोल्या। उसने तो फेर अगले दिन फेर काम करया, उन्ने तो 3 दिन हो गए बैठांदी ने बात, तो फेर नहीं मानी वा। उसने कहा खिचड़ी बनाई, वो खिचड़ी भी नहीं खाई उसने, छोरे ने। उस घोड़े ने फिर बता दी। वा कहण लागी, अक हाँ, अक तू तो उन्नै और राजा का लड़का बात करदा सुण गया। कहण लागी, तनै के बेरा काम, अक यू घोड़ा तो बोल्लै है, अक घोड़े भी बोल्या करै, अक ना यू घोड़ा बोल्लै है। अक पक्का? हाँ पक्का, वो घोड़ा बोल्लै है। अक अच्छा, यू घोड़े गेल बात कर रहा है, मन्नै देख्या यू बात करता। अक अच्छा है? अक हाँ। अक फिर के करूँ इब? अक के करे के, तू इसके घोड़े का काम तमाम करवा दे। अक अच्छा, घोड़े का काम तमाम क्यूकर करवा दूँ? अक तू न्यू करे, अक हाँ, तू हकीम नै बुला ले, दवाई दिया करे ना जो हकीम है, तू उसनै बुला ले। अक अच्छा, फिर उसका के करूँ? बोल्या, तू उसनै बुला के, सुण, तू फिर उन्नै बुला के अर तू न्यू कह दे, अक राणी तो होगी बीमार, अर घोड़े का दिल चाहिए ना खाण नै, अर जब यू ठीक होगा घोड़े के बच्चे का। अक अच्छा। उन्नै तो भाई वो हकीम बुलाया, अच्छे दे दिए उसने पीसे, पीसे दिए पाछे, है वरदान, उन्नै तो भाई घणे पीसे दे दिए। अर भाई जुकर उसनै हकीम नै कही, भाई उसनै राणी नै कही, भाई न्यू उसनै हकीम नै कहण लाग गया। तो राणी तो आसन पाटी लेकर पड़ गई, कहण लगी, मैं तो बीमार हो रही हूँ, मेरे पै तो उठ्या कोनी जा, मेरे तो पेट में दर्द हो रहा। वा तो लोचा पड़ी पड़ी जाण का फंड करी। राजा आया, आए पाछे बोल्या, के हो रहा है? अक बोल्या, मैं तो घणी बीमार हो रही हूँ, मेरे बेरा नी मेरे तो क्या हो गया, अर मैं तो मरूंगी, मैं तो बचदी नी हूँ। अक अच्छा। अक राजा उस तै, राणी तै घणा प्यार करा था, घणा प्रेम करा था। कहण लगे, इलाज के है फिर इसका? बोले, मन्नै नी बेरा के इलाज है के नी, बैद बूद नै बुला ले, मन्नै नी बेरा। वो तो भाई बैद नै बुलाण चल्या गया, बुला दिया औरां पे, बुलवा दिया वो नौकरां पे, नौकरां पे बैद बुलवा दिया। तो बैद बोल्या, अक बोल्या, इसका के करूँ, अक बता इसका के इलाज है? कि इसका इलाज है, इसका तो बेरा नी, कोई अलग बीमारी बताई उसनै नई, अक इसका तो नई बीमारी हो रही है। अक या बीमारी फिर क्यूकर जावै? अक या बीमारी जावै फिर जुकर इसका घोड़े का बच्चा हो और घोड़े के बच्चे का दिल हो और उस दिल नै इसनै बणा के भून कर खुआवै नी, तो जब भी इसकी बीमारी ठीक होवै। अक अच्छा। अक हाँ, या तो बहुत बुरी बात हुई भाई। राजा बोल्या कि इब के करूँ, घोड़ा भी कोई नी, बच्चा भी कोई नी। कहण लगा, है थारा बच्चा तो वो खड़्या उसमें घुड़साल में बच्चा रहा। बोले, छोरे का। कहण लगे, बेटा भी मन्नै तो घणा प्यारा लागे। और उस घोड़े नै फिर वा भी बात बता दी कि मन्नै काटेंगे राज ये मारेंगे। और तू बोल्या इनकी बात सुण लिए, तू न्यू कह दिए इन तै, न्यू कह दिए, अक तू मन्नै गाम के चुगरदा का तीन चक्कर काट लेण दे, अर तीन चक्कर काटे पाछे अर फिर तू घोड़े नै बेशक काट लिए, एक बार मन्नै तीन पसवार हो लेण दे। अक ठीक है। वो बोल्या राजा, बोल्या, भाई कितै बच्चा कोनी मिल्या और घोड़े का, अर बोल्या, तेरा ही बच्चा है यू घोड़े का, अर तू बता इब के करूँ, इसनै तेरी माँ हो रही बीमार, इब इसका के करूँ? का तो घोड़े का ही मिल जाएगा दिल, अर नहीं तो बोल्या, भाई या मर रहेगी। वो बोल्या, कोई बात नहीं, बच्चा दे दे फिर यू बच्चा रहे, हाँ। अर बोल्या, दे दिए बच्चा तू। अर बोल्या, मेरे तै फिर तू वो करिए, मन्नै एक काम कर लेण दिए के, अक मन्नै तीन चक्कर लाग लेण दे चुगरदे का, तीन चक्कर लागे पाछे, अर बोल्या, मैं हूँ ना, फिर उस पर सवार हो जाऊंगा अर तीन चक्कर काट कर मैं तेरे तै दे दूंगा। अक ठीक, फिर तू इसनै बेशक काट लिए। अक ठीक, मन्नै एक बार अपणा उमाया सा मेट लेण दे। अक ठीक है भाई। उसनै तो भाई उस पर चढ़ के काटण खातर तैयार हो गए। वो तो उस पर चढ़ के घोड़े पे, अर भाई गाम के चुगरदा का लाग गया घूमण, हैं, गाम के चुगरदा का लाग गया घूमण। फिर भाई एक चक्कर काट्या, वो आराम तै काट्या, फिर दूसरा काट्या, वो थोड़ा सा स्पीड तै काट्या, भाई तीसरा चक्कर फिर काट्या ना उसनै तो वरदान है, घणी स्पीड तै न्यू उड़ा दिया, वो तो कती न्यू उड़ के भाज गया, वो तो उड़ के, अर भाई वो तो साइड देसी, उन्नै तो जंगल में जाता रहा। वो छोरा जंगल में जाता रहा तो कहण लाग्या, भाई, अक हाँ, इब तू हो गया जुआन। अक अच्छा। अक फिर इब, अरे इब तन्नै बोल्या खुद ही करके खाणा पड़ेगा, इब मैं करके नहीं खुआऊंगा, जो तू करेगा वो तू कर सके है, मैं तेरी मदद नहीं करूंगा। अक फिर, अक मैं तेरी इतनी मदद कर सकूँ हूँ, अक जो तन्नै जरूरत पड़े और जो तेरे पे काम नहीं बने और वो काम तन्नै करणा पड़ जा, तो वो काम मैं करूँगा भाई, और काम कोई करूँ मैं। अक अच्छा। अक हाँ। तो भाई राजा का लड़का था, अपने भाई राजवसी लत्ते पहर रहा था, ये राज के बहुत महंगे लत्ते होया करे भाई। वो तो चल्या गया, कहण लग्या, ठीक है, तू न्यू बादशाह तो अक हाँ न्यू है भाई। उन्नै तो भाई चल्या, वो तो चाल्या तो भाई फेर उसने तो वरदान, फेर वो चाल के ना भाई वरदान उसने तो, अर वो कोई ठठेरा था, बासण डोबरे बणाया करदे, पहले कली करया करदे बासणां के, बहुत ज्यादा कली करया करदे बासणां का, कली। कली क्या होगा? जो बर्तन नै साफ, जुकर पीतल के बर्तन हो गए, उन्हें धोले कर दे, तांबे के बर्तन हो गए, उन्हें धोली कली होया करदी वा, कली करया करदे उन पे, कली करके दे देंदे। अर भाई जो राज में थे, वो जो राजा था, अर राजा के घर उसका आणा जाणा था, वो ठठेरे का, ठठेरे कहा करदे पहले उनने। भाई वो ठठेरा बोल्या, मन्ने नौकर ला ल्यो, नौकर ला ल्यो। लत्ते लुत्ते माटी मुटी में करके भूंडे करके आ गया वो। कहण लग गया, भाई ना वो नौकर लाग ज्या, मन्ने भी जरूरत सै। बड़े आदमी ने उसमें महल में जाण नी देंदे, तू मेरा बालक है, बालक ने जाण दे हैं, अर भाई तू मेरे धोरै लाग ज्या। अक ठीक है, तेरे धोरै लाग ज्यांगा मैं। अक लाग ज्यागा तो फेर न्यू कर भी है कहा, अक तू ये बासण है ना, जुण से बासण बणा है, ये तू उसमें राजा के दरबार में, उनके घर में, महल में जा दे के आइए। ठीक है, दे आऊंगा। गया देण, एक दिन गया, दो दिन गया, तीन दिन गया। वो छोरी थी राजा के, तीन, तीन छोरी थी तो भाई वरदान। तो वा बोली, आए, यो छोरा तो बहुत सुथरा बेबे, आए कुण सा बेबे, यो बेरा नी बेबे कुण सा। वा उनमें एक छोरी थी ना जुण सी, वा एक छोरी, तो वा उसका छोटी थी, वा उसका और राजा का लड़का पसंद आ गया। कहण लगी उसतै, तू इसने अपने चेहरे ने नू धसा के क्यों आया करे, यू सुथरा सा करके आया कर, ले मैं तने पीसे दूंगी, लत्ते भी सुथरे पहर के आया कर, अर तू सुथरा बन के आया करे, न्यू ना आया करे भूंडा बन के आवे तू, भूंडा क्यां तै बन के आया करे? क्यां तै के बन के आया करूं? अर बोल्या फेर वो बोल्या ही कोनी, वो तो चुपचाप उन्हें रुपया, सोने का रुपया दे दिया, मोहर दे दी, अर उन्हें लेके आ गया। रोज जांदा अर रोज वा याए बात कहंदी अर रोज वो रुपया लेकर घर आ जांदा, वो सोने का रुपया, मोहर, वा सोने की मोहर लेकर वो घर आ जांदा, रोज चल्या जांदा, रोज आ जांदा। उसने राजा ने अपनी लड़कियां की दोयां की तो कर दिया ब्याह, दोयां का ब्याह कर दिया। और वो तीसरी लड़की की शादी होण खातर तैयार होगी। वा कह रही, मन्ने तो ब्याह इससे तो करवाणा है, तो यू राजा का लड़का, मानियो ना मानियो, है तो राजा का लड़का। तो भाई उसने फिर राजा का लड़का है, वो लाया करदे पहले सभा, भी जितने राज्य होंदे, राज होंदे, सब आ जाओ, जिसका जो लड़की पसंद करेगी जुण से ना, उसका माला घलेगी। भतेरे राजे बैठ जाया करदे, भाई भतेरे बैठे उड़ै। पर लेकिन उसने है नी, किसे तै कोई पसंद नहीं करया। वा पर्दे भीतर बैठी थी, वो पतला पर्दा था, भाई जुण सी पसंद आओगा, जुण से का उसका हाथ पकड़ लेगी। अब ठीक है, वो ठठेरा भी चल्या गया। उसने उदन देख के, हाँ, ठठेरा भी जा लिया भाई, ठठेरा बैठ चल्या गया, वो ठठेरा भी लिकड़ गया, सारे राजा भी लिकड़ गए। भी वो जब वो ठठेरे का वो लड़का वो जुण सा था नी, वो लिकड़न लग गया ना, उसने हाथ पकड़ लिया उसका, कहण लगी, पिताजी, मैं तो इसते ब्याह करवाऊंगी। कहण लग गया, बावली, कती पागल हो रही है, तन्ने न्यू कोनी दिखदा, यू बालक किसका है? अक मन्ने नहीं बेरा इसका तो मन्ने, यू किसका बालक है, लेकिन मैं तो इसते ही ब्याह करवाऊंगी। इसते क्यूकर ब्याह करवाओगी? अक ना, मैं तो इसते ही ब्याह करवाऊंगी। अक अच्छा, अक हाँ, चल भाई, ठीक है, ले, तेरी राजी है। तो अगले उदन टाल दिया, वो तो दबा दिया। अगले दिन फेर, कई दिन पाछे फेर, वो फेर आया, वो लड़का फेर न्यूए धस का फेर न्यूए चल्या गया। वो सोची उसने, सौदागर ने, हाँ, यू तो ठठेरे ने, यू तो आवे, मैं तो आऊँ आऊँ, यू भी आवे है, अर इब के राह करया जावे। उसने तो लड़का ताले भीतर रोक दिया, वो ताला मार दिया बाहर, अर कई जड़ दिए ताले, अर वो भीतर रोक दिया। रोक दिया तो भाई उसने तो सोची, इब के करूँ, वो बाल दे रख्या था उसने घोड़े ने अपना, बाल घीस दिए, तू मैं उड़े आ जाऊंगा। तो उन्हें बाल घीस्या, कहण लाग्या कि बोले, हाँ बोल। वो घोड़ा उड़े आ गया, कहण लाग्या, बोल, तने के काम था? के काम के, मैं तो इन्ने रोक रख्या हूँ, और तू इसने ताले भी न्यू मार दिए, खोल दे तो सारे ताले खोल दे, और मन्ने बाहर काढ दे, और जब मैं आ जूँ, और इन तै पहले मैं आऊँगा, और इस तै पहले मैं जाऊँगा, पाछा जाऊँगा, और तू बोले इसने न्यू करिए, बोले इसने भीतर रोक दे कदे, और बोले तू इसने मेरे आए पाछा ताले बंद कर दिए। ठीक है, वो घूम घाम का आया, उदन फिर उसने पकड़या हाथ, उदन फिर वो राजा नाट गया, कहण लग्या, ये तो पागल है, न्यू है, न्यू है, बोली हो रही है, न्यू करया करे, न्यू करया करे। तो भाई उसने फेर तीसरे दिन फेर उसका हुआ था स्वयंवर। तीसरे दिन फेर भाई वो तो चल पड़्या उड़ै तै। उन्नै सोची ठठेरे नै, आज फेर जाके देइयो, तू इसनै भीतर बांध के, जंजीरां तै बांध कर चुगरदा का पत्थर अड़ा कर, वो कती रोक दिया, कहण लगे, आज जाके दिखाइए तू। वो तो फेर रोक के पाछे फेर चाल, वो तो चल्या गया। उसने फेर भाई वहाँ हटा उठू के फेर उसने बालगी स्या पां के बांध रहा था, पां के तै खोल के भाई वो घोड़ा फेर आके हाजर हो गया। घोड़ा हाजर होंदे की साथ फेर भाई उन्नै सोची, अक भाई मैं तो ही फेर जाऊंगा। उन्नै के करया, और राजा नै, राजा बोल्या कि बोल्या भाई, यो तो चाले कर गया छोरा, और वो तो बांध, उसने, मैं तो बांध के आया था इसने, और उस ठठेरा देख धोला हो गया ठठेरा तो, कि यू काम कुकर हुआ है, या कारण के है? You new तो नहीं कारण हो सकता भाई, क्यूकर बात बनेगी या, और भाई यू तो चाले पैट गए। तो उसने वो ठठेरा भी चल्या गया और वो भी चल्या गया, दोनों चले गए। वे वो छोरी ने फिर उसका हाथ पकड़ लिया, हाथ पकड़ देंगे साथ फिर उसने तो राजा का उठ गया छो, कहण लगा, मैं तो तेरे ब्याह दूंगा। अर ब्याह पाछे उसने तो वे दोनों के दोनों तो कहण लगे, इन्हें जंगल में गेर आइयो और जड़ै जंगली जानवर इन्हें खा ले, जड़ै उड़ै छोड़ आइयो। वो तो उन्हें ठा कर न उड़ै गेर आए जंगल में। राजा ना फिर उसने बोहड़ के उस कमरे में आके कहण लगे, उस पर कागज पर लिख दिया कि इतने किलो सोना हो रहा है तेरा कट्ठा, ये मोहर आ रही है, या राजा की लड़की मनाई बाजी दिया कर दी। और तेरे पे इस जगह पर है, टोया जांदा हो, टो ले ना, अक्षर मिट जाएंगे। उन्हें लेकिन इतना टोण नहीं पाया, इतना वो अक्षर मिट गए। वो नक्शा बना के गया था। फिर भाई वो जंगल में चला गया। जंगल में जाए पाछे उसने राजा इतना वो राणा, राजा बूढ़ा हो गया, उसका बाप था जुणसा, वो बूढ़ा हो गया। उसका भी पीड़ उठा कि भाई मेरा बेटा एक था, वो इसने बेरा नहीं इसके कारण गया, किसके कारण गया, हिसाब नहीं आ, घोड़े के कारण गया, क्यूकर गया, तो भाई के करूँ। तो उसने एक और आ गया, उसका बोला, भाई छोरा तो मन्ने भी देख्या था, कड़ै है? बोला, जंगल में हो, तो बोला, जंगल में रवा है। और उसने राजा का गया था, जंगल का नहीं बेरा, उन्हें राजा का गया था। और राजा का जाए के पाछे बोला, उसने फिर वो उसकी छोरी गेल्या ब्याह करवा लिया। और फिर बोला, उन्हें जंगल में फेंक दिए। जंगल में फेंक के पाछे उनका नहीं अता पता भाई कड़ै है अर वा कड़ै नहीं है। तो फिर उसने, राजा ने उस पर चढ़ाई कर दी। चढ़ाई करे पाछे उस लड़के ने भी बेरा लाग गया कि भाई के कारण है। वो तो उससे घोड़े पर चढ़ कर न उतर के आ गया, कहने लगा, कोई सा लड़ाई मत करो। फिर उसने बताया कि तू तो मेरा पिता है और या तेरी बहू है और इस राजा की लड़की है जुणसे पर तू चढ़ाई कर रहा। फिर उनका आपस में मिलन होया। जब फिर भाई वह रानी का सारा भेद लग गया, रानी का भेद लग गया, पाछे उस बांदी ने सारी बता दी। बताए पाछे भाई वा तो उसमें जेल में रोक दी और वो बांदी आजाद कर दी। और भाई फिर अपना छोरा ने और बहू ने लेके खूब स्वागत करे और छोरा राजगद्दी पे बैठा दिया। भाई सब ने राम राम। आच्छी लागे तो भाई कमेंट कर दिया करो।